प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय, हर हर महादेव। तो देखिए गुरु बहिना, आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा कथा सुनाओ तनी। हमरे कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुनो और सुन के कमेंट बॉक्स में बताई कि हमार कथा आप सबके कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखो। देखी सास पतोह के कहानी हवे। तो देखी भोलेनाथ काहे पतोह के श्राप देले बाने, तो आप सब हमरे कथा के सुनी। एक गांव रहल, वो गांव में औरत एगो रहली, उनकरे एगो संतान रहने। उनकर स्वामी जी परदेश में कमात रहने। उ कमात रहने तो अपन भेजत रहने, तो अपन घर के उ देखभाल करत रहली, अपने लड़का के पढ़ावत रहली, उनके हर चीज उनकर ख्वाहिश पूरा करत रहली। अपने लड़का के खिया बना के अब टिफिन क देत रहली। लड़का चल जात रहे स्कूल। आ कहीं शिव चर्चा होत रहल, कहीं भगवान भोलेनाथ के कहीं भी होत रहल, ती औरत रहली तो भगवान भोलेनाथ के शिव चर्चा में उ चल जात रहली। और सवेरे उठत रहली, नहात रहली, धोत रहली, घर के सफाई उफाई कई के नहा धो के आ भगवान शिव के एक लोटा जल चढ़ावत रहली, आ भोलेनाथ के पूजा करत रहली। देखी उ इतना महादेव जी से गुरु बहिना उ इतना प्रेम करत रहली, उनके दिल में बसौले रहली। देखी उनकर पूजा कैले बिना कुछ खात ना रहली। जब उनकर पूजा कर लेत रहली, उनकर तबे जाके अपने मुंह में कुछ डालत रहली। इतना भगवान शिव से उ इतना मानत रहली महादेव जी के से। देखी गुरु बहिना कुछ समय बीतल, 15-16 साल बीत गईल। जब 15-16 बरस बीत गईल बा, उनकरे पति जी के स्वामी जी के जौन औरत वाली उनकरे स्वामी जी के देखी मौत हो गईल। उनकर स्वामी जी मर गई ने। आ जब स्वामी जी मर गईल बाने तो अपने सीना पे हाथ पीट पीट के रोतली, कहतली काए महादेव जी ई का कहनी कि हमरे सुहाग के ले लेहनी, अब हमरे संगे के बाटे, हमरे संगे अब के बा केहू ना बा कि बताई। उहे प्रदेश में रहत रहनी, अपन कमात रहनी, अपन हम अपन घर के खर्चा चलावत रहनी। लइका एठोवारन है तो उनके हम पढ़ावत रहनी है, उनके लिखावत रहनी है। देखी ये सोच सोच के रोतली, अपने सीना पे हाथ पीट पीट के, छाती पे हाथ पीट पीट के रोतली। देखी गांव के जनते मानी सब अगल बगल के लोग आके और औरत के सब के समझावता, देखो ये जन होखे वाला रहल हो गईल, अब तोहरे एगो बेटा बने, वो बेटा के मुंह देखो, अब उहे उ तोहरे जिंदगी के तोहरे शरीर के उहे पार घाट लगई हैं। उ तो जहाँ जाए के रहल उ वहाँ चल गई ने। अब रोक के तू का करबू? अरे अब सब कुछ तो तू ही के करे के बाटे। अरे परदेश में रहना तो तोहके कमा के भेजत रहने, तो अपन देखत रहलू घर दुआर अपन जौन करत रह, लेकिन अब सब तुहई के देखे बाटे। कमाए के तुहई के बा, लइका के पढ़ावे के तुहई के बा, लइका के ज्ञान देवे के तुहई के बा, सब घर दुआर खर्चा हर सामान तुहई के अब करे के बा। देखो अपने शरीर में हिम्मत बनावो कि जाए दो, जहाँ जाए वाला रहनी तो तहाँ चल गईनी। अब अपने लइका के मुंह देख के आ तू अपने आस के रोको। देखी गांव गड़ा लोग ये लोग समझावल लोग बात के कहली सही बात बाटे। अब तो जाए के रहनी तहाँ चल गईनी, अब एगो हमरे संतान बने। चलो महादेव जी तो 15 साल के हो गई ने हमें, तब महादेव जी उनके हमारे साथ छोड़ौनी है। जाए दो अब का करी, अरे अब चल गई ने तब हम उनके वापिस तो हम ले आ ना पाए। लेकिन देखी गुरु बहिना कुछ भी वो औरत के साथ हो गई,
लेकिन वो भगवान भोलेनाथ के वो पूजा कैला छोड़ले वाली, भगवान के महादेव जी के अपन प्रेम में बसौले वाली। देखी तब वो अपन भगवान के जहाँ भोलेनाथ के शिव चर्चा होता वहाँ चर्चा में जातली। देखी ऐसे ऐसे कुछ समय फेन बीत गईल। सब लोग अब कहता कि ये गुरु बहिना आपके जौन बेटा एगो बानी तो बताई 26-27 साल के हो गई नी, अपने बेटा के शादी कर देती तो शादी कर देती तो अपने बेटा के शादी कर देती तो अपने घर में सास पतो रहती तो रहली में आपके घर में बहुत अच्छा लगत। देखी कहली हाँ ये गुरु बहिना तू हम लोगन तो सही बात कहतल, घर में हम अकेले रहेनी, बेटा हमारा कमात ने आर्मी के नौकरी पा गइल बने, महादेव जी हमरे बेटा के अरे स्वामी जी के तो ले लेहनी तका, लेकिन हमरे बेटा के लायक बना देहनी। अरे कोनो कर्तव्य बिगड़ले रहनी ते जन्म में हमार जोड़ा आगे छोड़ा देले बानी। देखा गुरु बहिना से इहे गुरु बहिना बात लोग अपने में करत आलो। कहली हाँ ये गुरु बहिना अब तो हम बेटा के अपने शादी कर देतनी। देखी बेटा उनकर बॉर्डर पे से आईने, बेटा से कहली ये बेटा अब तक तू आर्मी के नौकरी पा गइल बाटो, अब तोहार हम शादी कर देतनी। बेटा कहने ठीक बा माई, तोहार जौन मर्जी बा तौन तू कह द। देखी अब बेटा के अपने शादी कहले वाली गुरु बहिना लोग से कि गुरु बहिना अच्छा लड़की देखियो, संस्कारी लड़की देखियो तो तू हम केवल बता दियो, हम अपने बेटा के शादी करब। अपने नाते हिते से सब केहू से कह देले वाली। देखी वही में से केहू बतावल शादी उनकर लगावल, उनके बेटा के अपने शादी अपने बेटा के शादी तय कैली औरत। अब उस शादी तय करके अपने बेटा के शादी कर देहले वाली। जब अपने बेटा के शादी कर देहली अब घर में पतोह आ गई वाली तो देखी अपन सास पतोह दोनों जानी लोग मिल के घर में बालो। देखी कुछ समय तक अपन महादेव जी के भाई अपने पतोह के 2-4 महीना तक देखली। कहली 2-4 महीना कभी काल अपन चर्चा में तब जा गुरु बहिना लोग से कह देली अरे नया नया पतोह आइल वाली तो तुरंत हम उनके छोड़ के जा तू का कहिए। देखी भगवान शिव से कहली हे भगवान महादेव जी हमके आप माफ करो कि हम आपके कभी कभी आपके पास आवत तनी चर्चा में तनी पतोह आइल वाली नया नया इनकर देख वाली नहु के कईल जरूरी बा। देखी गुरु बहिना लड़का जो रहने लड़का उनकर औरत के लड़का बहुत संस्कारी रहने, बहुत ज्ञानी रहने, बहुत संस्कारी रहने, अपने माई के बात ही एक बात मानत रहने, अपने माई के बात कुछ भी टालत ना रहने। देखी ऐसे उनकर बेटा 10-15 दिन रहने अपने औरत के साथ रहने, अपने माई से कहने माई अब हमारे बॉर्डर पे से फोन आ गइल बा अब हम जातनी। देखी अब चल गई ने उनकर बेटा बॉर्डर पे चल गई ने, अपन सास पतो लोग घरे बाटे लो। देखी अब कहली एक दिन सास कहली अपने पतो से कहली कि जातनी हम महादेव जी के जातनी हम पूजा करे जातनी, आ महादेव जी के चर्चा होता वही जहाँ हम जातनी आ चर्चा सुन के जाई। देखी पतो कहली ठीक बा मम्मी जातनी ते आप जाई, जातनी ते आप जाई। देखी दीदी ऐसे 5-6 बरस बीत गइल बा। जब 5-6 बरस बीत गइल तो देखी उनकरे पतोह के एगो बेटा पैदा भइल बने, उनकरे पतोह के एगो बेटा पैदा भइल बने। देखी उनकर वो औरत जौन वाली धीरे धीरे तिनकर उम्र जब घटता ती बूढ़ होते वाली तो देखी अब धीरे धीरे इनकरे पतोह के मन में धीरे धीरे देखी अब अपने सास से ये औरत से बूढ़ी अब होतली इनसे अब नफरत होखे लगल बाटे। देखी अपन चर्चा में जातली आ घर के अगल बगल के औरत आके आ उनकरे पतोह के काने में यह लोग कहता अरे तोहर सास जाली रोज 5 रुपया 10 रुपया लेके जाली चर्चा में, अरे तो के भिखारी बना दी है, तोहर जन पति देव बने तू कमा के देहने तू ले जाके बाहर लुटावेली, अरे तो के भिखारी बना दी है। देखी अब यह कुल बात अब कहे लगली
ये कुल बात इनके पतों से लोग कह के उनकर कान भर दे हलो। आज जब बेचारी अब आवतली औरत बूढ़ी माई अब आवतली अब चर्चा में से आवतली तो हमेशा उनकर पतो सही मुंह से ना बोलतली। कहली तभी कहतली औरत बूढ़ी माँ कहतली कि बताव तो कि का हम कहानी है, काहे अपन दिल इतना कठोर करके हमसे काहे हमेशा तू ये तर बोलतलू, आखिर में हम तो के का कहनी है। तो के अगर हम कुछ कहले होई तो तू हमके बता दो कि ये सासू ए मम्मी हमके हई शब्द तू हमके बोलले बालू तो हमके अच्छा ना लगल बा। लेकिन देखी अपने मन में उवान केहू के घर के अगल बगल के बात सुन के आ देखी अपने मन में बैठौले वाली, लेकिन अपने सास के बात एगो ना मानो तली। ऐसे देखी अपने स्वामी जी से को सोचतली है कि जौन इनकर बेटा बाने तिनकर बेटा जब अपने इन्हीं के बात मानत ने तो हम इनके का कह सकेनी। देखी जब बेटा बॉर्डर पे से आवत ने बूढ़ी माई के औरत के बेटा बॉर्डर पे से आवत ने तिनकर पतो एक दिन बैठल रहली लोग दोनों जानी अपन पति आ पत्नी दोनों जानी लोग बैठल लो तो अपने में आपस में उ कहली अपने देखी आपसे एगो बात कहतनी, हमरे बात के आप मानम ने कहने की का कहतलू जौन कहे के बा तो तू कहने कहतली कि सुनो आपसे एगो हम बात बतावतनी कि जौन राउर माई बानी तो आप तो चल जानी बॉर्डर पे चल जानी, अरे जानतनी वहाँ के लड़ाई आर्मी के नौकरी कितना जान से खेले वाला हवे, लेकिन आपके माई कुछ ना समझेनी। अरे आप पैसा भेजेनी ते आपके माई ले जाके बाहर लुटावे नी, आप कुछ ना जाने नी, अपने माई से हर हिसाब ना करे नी। कहने की का कहतलू, अरे हमार माई अपने पेटे पैसा ना खाली, हमार माई जानत तनी का करेली का ना करेली। आज हम पैसा भेजनी थई हमार माई ये सब घरे रह के सारा बनवले वाली कैले वाली, हमार माई अपने पेटे ना खाली। देखी उनकर मेहरारू इतना बात ही अपने पति से कहली, लेकिन वो एक बात ही ना मनने, अपने माई के बहुत प्रेम से मानतने कहतने हमार माई, लेकिन अपने मेहरारू के बात ही अपने माई से ना कहने। काहे से देखी कहल जाला माई भी प्यारी है मेहरारू प्यारी है, दोनों जानी उ केकरे ओर से बोले केहू ओर से ना बोलने, लेकिन अपन माई के पैसा भेजत रहने। अब देखी अब इनकर पतो जौन बाली बूढ़ी माँ के तू देखी अपन अब दिमाग लड़ाव तली गुरु बहिना कितना बढ़िया कहली। इनकरे बेटा से अइले पहले इनके हम घर से खेद देतनी, आइए कह दे कि तुहार माई कहीं घर से निकल गईली है। देखी अब घर के बगल के लोग इनके दिमाग में भर दे हलो, कहली ठीक बा जैसे जैसे लोग कहलो वैसे वैसे ही कैली। देखी का कैली अपने माई के केहू घरवा के बगल के केहू रहल कहल कि देखी एक जानी रह कहली कि देखा हम तो के बेहोश के गोली देतनी, हम तो के बेहोश के गोली देतनी, अपने सास के खाना में दे दिह तो देखा अगर तो के धन बचाए बा तो के धन बचाए बा तो तुहार धन तबे बची जैसे हम कहम वैसे तू करिय। देखी कहली हम बेहोश के गोली तो के दे देतनी आ तू खाना में अपने सास के खिया दिह। देखी वो इतना लोग काहे से इनकर घर आगे बढ़त रहल, तू जे बगल के लोग रहल उनके देख ना जात रहल तो देखी जे बगल के रहल उनके देख ना जात रहल तो ई का कैली अपने सास के उ लोग देह लोग बेहोश के गोली देह लोग ती अपने सास के बेहोश के दवा खिया देहली। आ दवा जब खिया देहली तिनकर सास एकदम अच्छी तरह से बेहोश हो गईली। जब बेहोश हो गईली तो राती में का कई लोग जे गोली देले रहल जे दवाई देले रहल उहे लोग मिल के ले जाके इतना दूर में उनके ले जाके नदी के कहलो कि यही जा छोड़ दो, आ यही जा छोड़ देबा लोगन तो इहे के उर कही अरे ले आके हाँ कोनो के फेंकले रहल लोग ती जिंदा हो गइल बा। देखी वही जा उनके लोग सुन सन्नाटा में आओ बूढ़ी माई के फेंक के लोग चली आइलो। देखी जब उनके होश आइल तो देखत तली कि हम कौने नगर में आ गईनी, कौने जगह आ गईनी, हम रोड ना जानतनी कुछ ना हम जानतनी कि हम कौने जगह आ गईनी।
देखी यहाँ तक कि बेचारी देखी पढ़ल लिखल ना रहली, वो कुछ जानत ना रहली, अपने गांव के नाव भर जानत रहली, अपने गांव के नाव जानत रहली, पर देखी और बेचारी हाली कुछ जानत ना रहली, निपड़ रहली, भगवान भोलेनाथ के पूजा करत रहली, लेकिन उनके उतना ज्ञान ना रहल, उतना उनके ज्ञान ना रहल जो कहली के उससे बतियो, कहली कि हे गांव के हम हई, लेकिन देखी अब का उ बतावे कैसे, बहुत दूर लोग छोड़ देले रहल कि इनकर कोनो हाल पता ई ना मिलत इनके। देखी ऐसे गुरुबैना उनकर बेटा जब अने बॉर्डर पे से त घरे कहतने, जब माई के खोजतने त माई ना वाली त अपने मेहरारू से पूछने, तो मेहरारू कहली कि आपके माई तो गइलनी चर्चा में, आ चर्चा में जब गइलनी तोहर से वापिस आईनी ना, वो पता ना कहाँ चल गईनी, हम इतना उनके खोजत रहनी, हेरत रहनी, लेकिन ना मिली, तब हम आपसे बतौनी, तो हम ना जानतनी आपके माई कहाँ गइल बानी, आपके माई कहाँ गइल बानी। देखी अभी ऐसे कुछ समय बीतल तो देखी जब इनकर बूढ़ी माई के पतोह जौन बाली तो गर्भवती भैली, फिर गर्भवती भैली, जब गर्भवती भैली तभी सोचतली देखो हमर सास रहती तो हमके बहुत मदद करती, अब हम अपने सास के कहाँ से खोज के लेके आए, अपने सास के कहाँ से खोज के लेके आए। देखी जौन इनके गर्भ से लइका पैदा भइने तो देखी कैसन लइका पैदा भइल बाने, उ भगवान भोलेनाथ उनके कैसन देले बाने, कोही में तू दुख काटा, वही में तू कष्ट काटा, जैसे अपने सास के केहू के बात मान के आ ले जाके कहीं नदी के घाट पे तू फेंकले बालू। देखी अब आर्मी के नौकरी तो बेटा तो छोड़िए ना, अपन गईने जब जात तने आर्मी के नौकरी पे जात रहने तोहर से फिर अपन नौकरी करके आवत रहने तो देखत तने कि एगो शहर में इनकर माई कटोरा लेके भीख मांगतली, तो दूरे से देखत तने ई तो लगता हमर माई होई, देखत तने ई तो लगता हमर माई होई, तो जब देखने तो कहली, जब देखने तो अपने माई उनके लगे गईने तो देखने हाँ हमार माई है। आ बेटा अपने माई आ बेटा से जब मुलाकात भई तो अपन कंधा दे के लोग रोए लगलो, तो बेटा कहतने ए माई तोहरे से इतना खोजनी, तोहरे बिना इतना हम भटकनी, लेकिन हम अपन नौकरी ना छोड़नी माई, लेकिन तोहरे चिंता में हमार देह देखा माई कैसन हो गइल बा। तू ए माई काहे कैलू, जब तू चर्चा में गइलू तो तू काहे घरे ना गइलू, तू काहे दूसरे ठहर चल गइलू, बतावा ये माई हम कवन गलती कैले रहनी कि तू घर दुआर छोड़ देलू। तो देखी माई कहतली बेटा हम घर दुआर ना छोड़ले बानी, हम ना जानतनी कि हम रात में सुतल रहनी, आ सुतले में ले आके हमके इतना दूर में हमके एगो जगह फेंकल रहनी, तो जा हमके होश आयल तो वही जा हम उठ के बैठनी। ए बेटा एकरे आगे हम कुछ ना हम जानतनी। देखी वहाँ से बेटा अपने माई के लेके आईने, आ लेके आके अपने माई के देखी छिपा देहले बाने, आ छिपा के अपने मेहरारू के संता के पूछतने, बताओ आखिर में हमर माई कहाँ गईली, तू सब जानतलू। बेई कहतली उनकर मेहरारू हमार बात मानी, हम कुछ ना जानतनी। उ कहने ना बतावा ना तो यही गोड़े तो के घर से निकाली दे, तो के घर से निकाली दे, आ जेके जौन करे के रही कली, लेकिन हम तो के घर से नहीं। अब सोचली अब हमने ए घाट के होखब ने हम ओ घाट के होखब, हमके सच्चाई बतावल जरूरी बाटे। देखी अब सच्चाई बतावे लगली, आ जब बतौली कहली कि ऐसन बाटी बार और माई सुतल रहनी, तो हऊ घरवा के बगल के बाली उहे काली के अपने माई के अपने सास के बेहोश के गोली खिया दो, आ बेहोश के गोली खिया दो, आ खिया देबू तोहर माई जब सास बेहोश हो जाइए तो ले जाके बहुत दूर में छोड़ आवल जाए के। देखी वही सबके कहले पे हम इकार कैले रहनी। देखी तब कहने ए माई जहाँ बालू तहाँ से तू चल आव। देखी अब माई अली कहली बेटा देखो हम जात रहनी भगवान के चर्चा में जात रहनी, तो जौन तोहर मेहरारू वाली तो बहुत दिन से हमके देख के जरत रहली, लेकिन ये बेटा हम तो से कुछ ना कहनी। बेटा कहतने माई ई तो हमसे कहली,
लेकिन हम तोहसे ना कहनी, लेकिन तू कैसन माई बालू कि हमरे मेहरारू के बात तू ना कहलू, अपन पतो ही मान के अपने दिल में रखले रहलू। लेकिन बतावा ये इतना देखी जे चढ़ौले रहल, जे घर फोड़ले रहल, देखी महादेव जी ऐसा शराप दहनी उनके घर के नाश कर देले बानी, विनाश कर देले बानी। आ बूढ़ी माई के जन पतो वाली उनकर लइका के देखी कैसन उनकर जन्म देले बानी। देखी अब बेटा माई कहतली, ए बेटा देखो ये सब भगवान के महादेव जी के सब लीला है। जब तोहर मेहरारू हमके दुख देवे लगली, कष्ट देवे लगली, तो सब महादेव जी के लीला है, सब महादेव जी कैले बानी, श्राप देले बानी। तो देखा बेटा हम ओकरे लिए हम कल, लेकिन देखी अपने पतों के लिए महादेव जी से उ क्षमा मांगतली कि हे महादेव जी जौन आप श्राप देले बानी वो श्राप के वापिस आप ले ली, कि जादी इंसान से ही गलती होला। अब इनके ज्ञान मिल गई कि दूसरे के चढ़ौले पे ना चढ़ल जाला। तो देखी जे गुरबैना दूसरे के चढ़ौले पे चढ़ी उनकर घर फूटेला। देखी कहल जाला कि मेहरारू मर्द के भी रिश्ता तोड़े वाला लोग बहुत बाने। तो देखी सास पतो में अलग करावे वाला घर के अगल के रहली, तो पतो इनकर बात मनली, तो घर देखी कैसे सास पतो से कैसे रिश्ता खत्म भइल आ कैसे फिर रिश्ता जुटल। लेकिन देखी गुरबैना जौन औरत रहली तो महादेव जी के प्रेम से एकदम उनकर पूजा करत रहली, तेही से वो औरत के महादेव जी भटकौनी ना, कुछ समय तक भटकौनी। लेकिन देखी लोगन के जे जैसन उनके साथे कइल वैसन फल पावल। तो देखी यही से वो बूढ़ी माँ के बहू के श्राप मिलल कि जब ऐसन तू अपने सास के साथे कैलू तो तोहरे कोखी हम ऐसन लइका देतनी। तो देखा तो उहे श्राप मिलल बा, तो उनके वैसन बेटा पैदा भइल बा। तो ऐसन गुरबैना आप सब ना करब कि केहू के चढ़ौले पे, केहू के कान भरले पे आप सब अपने घर के देखी लड़ाई ना लड़ब। सब जौन आपके ज्ञान मिली उहे करब। केहू देखी केहू के देला ना, सब केहू सोचेला कि कैसे आगे बढ़त तने तो उनकर घर के नाश कर दी, उनके घर के विनाश कर दी। लेकिन महादेव जी देखी सब वो बूढ़ी माई के औरत के सब देखतनी। तो आप सब गुरबहिना ऐसा ना करब। हर हर महादेव।